दोस्तों, आज हम बात करे वाला बाटी उत्तर प्रदेश के प्रमुख धार्मिक स्थल और जिला के बारे में जे आज पूरी दुनिया भर में मशहूर बा। तो भाई लोग, आप सभी के समझ में आ ही गईल होई कि हम कौने जिला के बारे में बात करे वाला है। दोस्तों, हम आप सभी के बता दें कि ई स्थल भगवान श्री राम जी के जन्मभूमि बा और ई भारत राज्य के उत्तर प्रदेश के एक प्रमुख ऐतिहासिक जिला बा जौन सरजू नदी के किनारे बसल बा और ई जगह के उत्तर भारत के धार्मिक राजधानी के नाम से भी जानल जाला। सन 1730 में जब अयोध्या अवध के पहला नवाब सावेद अली खान के द्वारा अवध के राजधानी के रूप में चुनल गईल रहल और वो समय ई जिला के नाम फैजाबाद पड़ल रहल। सन 2018 से पहले अयोध्या जिला के फैजाबाद के नाम से भी जानत जात रहल। ओकरे बाद 6 नवंबर 2018 के उत्तर प्रदेश के तत्कालीन मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के द्वारा ई जिला के नाम बदलकर अयोध्या कई दिहल गई। आज अयोध्या के मंदिरों के शहर भी कहल जाला, काहे कि यहाँ पर भारी मात्रा में मंदिर स्थित बाटे। एक रिपोर्ट के अनुसार अयोध्या में हर साल 2 करोड़ से भी ज्यादा विदेशी पर्यटक अयोध्या के घाट और मंदिर देखे आवेले। लगभग 2500 किलोमीटर के क्षेत्र में फैलल अयोध्या जिला की जनसंख्या 2011 के जनगणना के अनुसार 56 लाख से भी ऊपर रहल। अयोध्या जिला में कुल 5 तहसील मौजूद बाटे, जेमे सदर, सोहावल, रुदौली, गोसाईगंज और बीकापुर बा। धार्मिक नजर से देखल जा तो अयोध्या जिला में 84% हिंदू, 14% मुस्लिम और 2% अन्य धर्म के लोग रहेले। प्राचीन काल में अयोध्या के साकेत के नाम से भी जानल जात रहा है। कुछ लोगन के मान्यता ई बाकी अयोध्या के स्थापना सूर्य के पुत्र मनु के द्वारा कई गईल रहल। मध्यकालीन युग के समय जब बाबर पानीपत के पहला युद्ध में इब्राहिम लोदी के हरा के भारत आयल रहल, तब ओकरे बाद सन 1528 में बाबर के कहले पे सूबेदार मीर बाकी ने अयोध्या में राम मंदिर के तुड़वा के बाबर के मस्जिद के निर्माण करवैले रहल, जेकर नाम बाबरी मस्जिद रहल। ओकरे बाद सन 1992 में ई मस्जिद के कार सेवकों के द्वारा गिरा दिहल गई और ओकरे बाद राम मंदिर के विवाद सुर्खियों में आ गई। सन 2019 में सुप्रीम कोर्ट द्वारा तमाम सबूतों के आधार पे राम मंदिर होए के प्रमाण मिलल, जेकरे बाद उ स्थान पे राम मंदिर के निर्माण के कार्य शुरू हो गए। अयोध्या में आए जाए खातिर ई शहर में रेल मार्ग, सड़क मार्ग और वायु मार्ग तीनों से जुड़ल बा। रेल मार्ग द्वारा अयोध्या जिला में कुल 5 रेलवे स्टेशन बाटे, जेमे फैजाबाद जंक्शन, अयोध्या जंक्शन, रुदौली, गोसाईगंज और आचार्य देवनगर रेलवे स्टेशन मुख्य रेलवे स्टेशन बा। फैजाबाद जंक्शन राम जन्मभूमि से महज 13 किलोमीटर के दूरी पर स्थित बा। कानपुर, लखनऊ, वाराणसी, गोरखपुर, दिल्ली जैसे बड़े शहर से अयोध्या और फैजाबाद जंक्शन बहुत अच्छी सुविधा के साथ जुड़ल बा। फैजाबाद जंक्शन वाराणसी लखनऊ लाइन और इलाहाबाद अयोध्या लाइन पे मौजूद बा और वो पे 10 रेलवे ट्रैक मौजूद बाटे। फैजाबाद दिल्ली एक्सप्रेस, फैजाबाद सुपरफास्ट और साकेत एक्सप्रेस जैसे कई प्रमुख रेलगाड़ियां फैजाबाद रेलवे स्टेशन से होकर जाले। अयोध्या जिला में कुल 2 बस स्टैंड बा, जेमे फैजाबाद बस स्टैंड और अयोध्या बस स्टैंड दोनों बस अड्डे भारत के कई महानगरों से जुड़ल बा, जेकरे जरिए आप अयोध्या शहर में पहुंच सकेले। अयोध्या एयरपोर्ट नेशनल हाईवे 28 पर मौजूद बा, जे मर्यादा पुरुषोत्तम श्री राम इंटरनेशनल एयरपोर्ट के नाम से जानल जाला। ई एयरपोर्ट अपने आए वाले समय में भारत ही नहीं बल्कि देश विदेश के कई शहरों से अच्छी तरीके से जुड़ जाये। अयोध्या जिला अपने खूबसूरत पर्यटन स्थलों के वजह से भी जानल जाला और हर साल लाखों सैलानी अयोध्या जिला के खूबसूरती के देखे आवेले। तो भाई लोग, अब आई जानल जा उ कौन सा पर्यटन स्थल बा जिनके बिना अयोध्या जिला घूमल अधूरा बा। पहले नंबर पर बा हनुमानगढ़ी। हनुमानगढ़ी अयोध्या जंक्शन से लगभग 1 किलोमीटर दूरी पे एक पहाड़ के चोटी पे स्थित बा। यहाँ तक पहुँचे खातिर आप सभी के लगभग 76 सीढ़ी चढ़े के पड़ी। कहल जाला कि हनुमानगढ़ी मंदिर के दर्शन किए बिना आगे अयोध्या की यात्रा अधूरा बा। पौराणिक मान्यता के अनुसार जब प्रभु श्री राम लंका से वापस आवत रहले, तब भगवान श्री राम अपने प्रिय भक्त हनुमान जी के ई स्थान रहे खातिर देल रहले। राम जी के कहना रहल कि कोनो भी भक्त प्रभु श्री राम के दर्शन के खातिर अयोध्या आई तो ओके पहले पवन पुत्र हनुमान के दर्शन करे के पड़ी। तब आज भी कोनो भी भक्त अयोध्या जाला तो ऊ पहले हनुमानगढ़ी मंदिर में दर्शन करे जाला। दोस्तों, अब अगली जगह के बारे में बात करल जाए, जेकर नाम है राम की पौड़ी। ऐसन मान्यता बाकी यहाँ पे स्नान कैले पे जाने अनजाने में कई पाप से मुक्ति मिल जाला। पौराणिक मान्यता के अनुसार एक बार लक्ष्मण जी सभी तीर्थ स्थल के भ्रमण करे खातिर जात रहले,
तब श्री राम जी ने ई कहते हुए ई पौड़ी की स्थापना कैले की संध्या के समय सभी तीर्थ स्वयं यहाँ पे स्नान करे खातिर प्रस्तुत होले और उस समय जे भी यहाँ पे स्नान करी तब ओके सभी तीर्थ के समान ही पुण्य के प्राप्ति हुई। परंतु श्री राम जी के जल समाधि लेवे के बाद ई पौड़ी कई वर्षों तक सूखल रहल और बाद में लोगों ने ई पौड़ी के पुनर्निर्माण करवाइले। फिर राज्य सरकार के द्वारा विद्युत मोटरों से सरजू नदी के जल में भरल जाला। पौड़ी के किनारे कई सारे प्रमुख मंदिर भी स्थित बा जेके भगवान राम के पुत्र द्वारा स्थापित कइल बा, जेमे नागेश्वर नाथ मंदिर, लक्ष्मण टीला और राम मंदिर आदि प्रमुख बा। दोस्तों अब बात करल जा कनक भवन के बारे में। ई अयोध्या शहर के बीचों बीच स्थित बा। पौराणिक मान्यता के अनुसार ई महल के माता के कई ने सीता जी के मुंह दिखाई के रस्म में मिलल रहल। समय के साथ साथ ई महल खंडहर में तब्दील हो गई, जेकरे बाद में राजा विक्रमादित्य ई महल के दोबारा बनवैले। वर्तमान समय में कनक भवन के अंदर भगवान राम और माता सीता जी के मूर्ति स्थापित बा, जिनके सर पे सोना के मुकुट भी बा। दोस्तों अगली जगह बा दशरथ महल। ई हनुमानगढ़ी से लगभग 200 मीटर के दूरी पर स्थित बा। ऐसन मानल जाला कि भगवान राम के जन्म के सूचना राजा दशरथ जी के यही महल से प्राप्त भइल रहा और इहो कहल जाला कि ई महल के पुनर्निर्माण राजा विक्रमादित्य के द्वारा कइल गइल रहा। ई महल के अंदर भगवान राम, लक्ष्मण और माता सीता जी के मूर्ति स्थापित बा। ई सभी पर्यटक स्थलों के बाद भी अयोध्या शहर में एकरे बाद भी और भी पर्यटक स्थल बा जेके एक वीडियो में बतावल असंभव बा, जेमे गुप्तार घाट, बिरला मंदिर, बहू बेगम का मकबरा, माता सीता की रसोई, मोती महल, दशरथ समाधि, राम जन्मभूमि और ऐसे भी अन्य प्रमुख दर्शनीय स्थल बा। तो दोस्तों आप सभी के अयोध्या जिला के ई वीडियो कैसन लगल नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताइए। वीडियो पसंद आयल तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है एक नया रोमांचक वीडियो के साथ।